BSK म्यूजिक प्रेजेंट रेली बाजार डीजे ओम शंकर राजीव परसा खरभिंडा कोनी छौड़ा कल को काम छौड़ी सुन गे कोनी छौड़ा कल को काम छौड़ी सुन गे तोरा लहंगा सचू अच्छा खून गे हे गेला ना हम लगाई दचियो चुन गे तोरा लहंगा सचू अच्छा खून गे ओम शंकर परसा खरभिंडा एक खेनी सपेनी अपन करल लगायल जवानिया में रहो कते अगी तोरा लागल एक खेनी सपेनी अपन करल लगायल जवानिया में रहो कते अगी तोरा लागल जो हमिनी पगिर छो बुन बुन गे संभार लेन गे जमीन पगिर छो बुन बुन गे तोड़ा लहंगा सचू अच्छो खून गे ओम शंकर परसा खरभिंडा एक कपड़ा छो छोड़ी तोहर मोरल सरल गे सरया में गेल ये चोटी पधरल गे विकास तोरा बात कर यकीन गे राइटर दिल खुश के चिया पसीन गे तोरा टेंशन है तो एगो मेन गे तोरा टेंशन है तो एगो मेन गे तोड़ा लहंगा सचू अच्छो खून गे हे गेला ना हम लगाई दचो चुन गे तोड़ा लहंगा सचू अच्छो खून गे।